निबिया के डढ़िया पडलानी झुलुआ हो। निबिया के डढ़िया पडलानी झुलुआ हो। लाले अढ़उलवा से तोहके भुलवनी पकड़ाइलू ये मैया जाए न दे भालाइलू ये मैया जाए न दे। निबिया के डढ़िया पडलानी झुलुआ हो। लाले अढ़उलवा से तोहके भुलवनी पकड़ाइलू ये मैया जाए न दे भालाइलू ये मैया जाए न दे। अगना में कलसा धैनी चुंदरी ओढ़ावनी हो। अगना में कलसा धैनी चुंदरी ओढ़ावनी हो। गैया की दूधवा से खीरिया बनवानी हो। साँझ सवेरे मैया भोगवा लगवनी पकड़ाइलू ये मैया जाए न देव भालाइलू ये मैया जाए न देव भालाइलू ये मैया जाए न दे। पंडित जी से 9 दिन पाठ करवाइब तोहरे सरनिया में दिनवा बिताइब। लाल चुंदरिया मैया तोहके ओढ़ाइब पकड़ाइलू ये मैया जाए न देव भालाइलू ये मैया जाए न देव भालाइलू ये मैया जाए न दे। अइलू तू घरवा मैया कोई दिल जोरवा हो। अइलू तू घरवा मैया कोई दिल जोरवा हो। अपनी सेवा कवा के भजन जे सुनलू पकड़ाइलू ये मैया जाए न देव भालाइलू ये मैया जाए न देव पकड़ाइलू ये मैया जाए न देव।